एह् आकाशवाणी जम्मू ऐ। डोगरी खबरें च तुं'दा स्वागत ऐ। पैह्ले मुक्ख समाचारें कन्नै में राजेश मंसोत्रा। राष्ट्रपति रामनाथ कोविंद होर कल लद्दाख ते जम्मू कश्मीर दे द'ऊं दिनें दे दौरे पर आवा'रदे न। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ ऐ जे 21मीं सदी दा भारत पिछली गल्लें गी छोड़ियै अग्गै बधा'रदा ऐ। उ'नें प्रधानमंत्री गति शक्ति राश्ट्री मास्टर प्लान दा उद्घाटन कीता। दक्खनी कश्मीर दे त्राल इलाके च इक सिरै दा आतंकवादी कमांडर मारेआ गेआ ऐ। राश्ट्री पड़ताली एजेंसी, एनआईए, नै श्रीनगर च आतंकवादी साजिश रचने आह्ले च'ऊं आतंकी कारकूनें गी गिरफ्तार कीता ऐ। केंद्र सरकार दे जम्मू कश्मीर च जारी जनसंपर्क कार्यक्रम तैह्त अज्ज केईं केंद्री मंत्रियें प्रदेश दा दौरा कीता ते सरकार दे जम्मू कश्मीर दा विकास करने दे निश्चय गी पक्का कीता। जम्मू कश्मीर च कोविड मामलें च किश होर कमी होई ऐ ते नमें 80 गै मामले दर्ज होए न। राश्ट्री स्तर उप्पर कोविड मरीजें दे ठीक होने दी दर बधियै 98.06% होई। 96 करोड़ 43 लक्ख शा मते कोविड वैक्सीन दे टीके लाई दित्ते गे न। इक सनेहा। भारत हून जिसलै कोविड-19 थमां बचाव गितै 100 करोड़ लोकें गी टीका लाने दे कोल पुज्जने आह्ला ऐ, आकाशवाणी इस कम्मै गी मुमकन बनाने आह्ले सभनें लोकें, डाक्टरें, नर्सें ते होरनें गी नमन करदा ऐ। एह्दे कन्नै गै अस अपने श्रोताएं गी सौह्गे करने आं जे ओह् कोविड खलाफ लड़ाई अजें मुक्की दी नेईं ऐ। अस श्रोताएं गी, जिनें अजें पूरी चाल्ली टीके नेईं लोआए दे हैन, अपील करने आं जे ओह् तौले टीका लोआई लैन ते टीका लोआने च होरनें लोकें दी मदाद बी करन। ध्यारें दौरान मेहरबानी करियै इ'नें त्र'ऊं सखल्ले उपाएं दी पालमा करदे र'वो। मुंहै पर मास्क पाओ, 2 गज दा छिंडा बनाई रक्खो, हत्थ ते मूंह गी साफ सुथरा रक्खने उप्पर चेचा ध्यान देओ ते कोविड बारै कोई बी जानकारी ते मार्गदर्शन लेई राश्ट्री हैल्पलाइन नंबरें पर संपर्क करी सकदे ओ। नंबर न 011 23978046 ते 1075। खबरें दी तफसील कन्नै विजय बजाज। राष्ट्रपति रामनाथ कोविंद होर कल्लै थमां लद्दाख ते जम्मू कश्मीर दे द'ऊं दिनें दे दौरे पर आवा करदे न। राष्ट्रपति होर कल लेह च सिंधु घाट पर सिंधु दर्शन पूजा च हिस्सा लैङन। संञा ओह् उधमपुर च सेना दे जवानें कन्नै मलाटी करङन। 15 अक्तूबर गी राष्ट्रपति होर द्रास च कारगिल युद्ध स्मारक पर श्रद्धांजलि भेंट करङन ते सेना दे अधिकारिएं ते जवानें कन्नै बी मिलङन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे 21मीं सदी दा भारत परानी सोच गी पिच्छे छोड़ियै अग्गे बधा करदा ऐ। अज्ज नमीं दिल्ली आह्ले प्रगति मैदान च पीएम गति शक्ति राश्ट्री मास्टर प्लान गी शुरू करोआंदे मौके प्रधानमंत्री होरें आखेआ जे एह् मास्टर प्लान 21मीं सदी दे भारत गी मल्टी मॉडल कनेक्टिविटी ते अगली पीढ़ी दे बुनियादी ढांचे गी गति शक्ति प्रदान करोग ते असरदार योजनाएं ते नीतिएं दे निर्माण च सरकार दी मदाद बी करोग। उनें आखेआ जे एह् मास्टर प्लान सरकारी प्रक्रियाएं गी सौखा बनाग। श्री मोदी होरें इब्बी आखेआ जे तरक्की लेई इच्छा शक्ति, तरक्की लेई कम्म, तरक्की लेई पैसा, तरक्की आस्तै योजना ते तरक्की आस्तै प्राथमिकतां अज्जै दा मंत्र न। उनें जोर देइयै आखेआ जे बेहतर बुनियादी ढांचे दे निर्माण कन्नै लगातार विकास हुंदा ऐ ते आर्थिक गतिविधिएं सनै बड्डे पैमाने पर रोजगार दे मौके बी पैदा हुंदे न। दक्खनी कश्मीर दे त्राल इलाके च होए दे इक टाकरे च सुरक्षाबलें जैश-ए मोहम्मद गुट दे इक सिरे दे आतंकवादी कमांडर शाम सोफी गी मारी मुकाया ऐ। सुरक्षाबलें ते आतंकवादिएं बश्कार एह् टाकरा अज्ज दपैह्री त्राल दे तिलवानी म्हल्ले च उसलै शुरू होआ, जिसलै इलाके च आतंकवादिएं दी मौजूदगी बारै इक पक्की सूह् थ्होने परैंत सुरक्षाबलें उत्थै घेराबंदी ते तपाशी आह्ला अभियान चलाया। पुलसा दे इक प्रवक्ता नै दस्सेआ जे इस टाकरे च जैश-ए मोहम्मद आतंकवादी गुट दा सिरे दा कमांडर शाम सोफी मारेआ गेआ ऐ। सुरक्षाबलें दा अभियान अजें जारी ऐ ते इस बारै होर ब्यौरे गी बलगेआ जा करदा ऐ। तोआईं रजौरी जिले च डेरा की गली दे नेड़े आह्ले घने जांगली इलाके च सुरक्षाबलें ते आतंकवादिएं बश्कार जारी टाकरा अज्ज दूए दिनै च दाखल होई गेआ। जिले दी थन्नामंडी सब डिवीजन दे अप्पर बनगाई ग्रां च किश चिरै लेई सुरक्षाबलें ते आतंकवादिएं बश्कार गोलीबारी होई। सुरक्षाबलें रजौरी ते पुंछ जिलें दे होर मते ग्राएं गी अपने घेराबंदी ते तपाशी अभियान दे दायरे हेठ आंदा ऐ। फौज ते पुलस दे जवानें पासेआ टाकरे आह्ली थाह्रै दे नेड़े आह्ले ग्राएं च तलाशियां लैतियां जा करदियां न। ध्यानजोग ऐ जे जंदे सोमवारें रजौरी ते पुंछ जिलें च द'ऊं बक्ख-बक्ख थाह्रें पर सुरक्षाबलें ते आतंकवादिएं बश्कार गोलीबारी होई ही, जेह्दे च फौज दे इक जेसीओ सनै पंज जवान शहीद होई गे हे ते किश होर जवान जख्मी बी होए हे। राश्ट्री जांच एजेंसी, एनआईए, नै श्रीनगर जिले दे बक्ख-बक्ख इलाकें थमां बक्ख-बक्ख आतंकवादी गुटें आस्तै कम्म करने आह्ले चार ओवरग्राउंड वर्करें गी गिरफ्तार कीता ऐ। एनआईए दे प्रवक्ता नै आखेआ ऐ जे एह् गिरफ्तारियां श्रीनगर, पुलवामा ते शोपियां जिलें च 16 बक्ख-बक्ख थाह्रें पर मारे गेदे छापें दरान कीतियां गेइयां न। श्रीनगर च इक स्कूल दे अंदर हिंदू ते सिक्ख अल्पसंख्यक समुदायें दे द'ऊं अध्यापकें दी हत्या दे त्र'ऊं दिनें परैंत जंदी 10 अक्तूबर गी इस सरबंधै च इक मामला दर्ज कीता गेआ हा। प्रवक्ता मुजब, आतंकवादिएं दे एह् मददगार अपने आकाएं ते गुआंढी मुल्ख च बैठे दे आतंकवादी कमांडरें दे संपर्क च हे। एह्दे अलावा एह् ओवरग्राउंड वर्कर मकामी नौजवानें गी कट्टरवाद दी बत्तै पर पाइयै उनेंगी आतंकवादी गुटें कन्नै जोड़ने दे मकसद कन्नै थेहार ते असले बगैरा दी सिखलाई देने च बी मुलव्वस हे। छापेमारी दरान एतराजजोग सम्यान बरामद कीता गेआ ऐ। उआं इस मामले च तफ्तीश अजें जारी ऐ। केंद्र सरकार पासेआ जम्मू कश्मीर दे आम लोकें तोड़ी पुज्ज बनाने दे मकसद कन्नै चलाए जा करदे आउटरीच मिशन दे तैह्त मच्छी पालन, पशु पालन ते डेयरिएं सरबंधी मैह्कमे दे केंद्री राज्य मंत्री डाक्टर संजीव कुमार बालियान होरें अज्ज सांबा जिले दा अपना द'ऊं दिनें दा दौरा पूरा करी लैता। मंत्री होरें उत्तरबैह्नी च प्राथमिक सेह्त केंद्र दा उद्घाटन कीता। उनें बीरपुर च पीएम मत्स्य संपदा योजना दे तैह्त लाभार्थियें गी मच्छी पालन आह्ले बींऽ बंडे ते परमंडल च भिड्ड ते बक्करियां पालने आह्लें कन्नै गल्लबात बी कीती। उनें उत्तरबैह्नी च आम लोकें दिएं समस्याएं ते मंगें गी बी सुनेआ। आकाशवाणी खबरें कन्नै गल्ल करदे होई केंद्री राज्य मंत्री संजीव कुमार बालियान होरें आखेआ। माननीय प्रधानमंत्री जी की ऐसी सोच थी कि सभी केंद्रीय मंत्री जम्मू कश्मीर के विभिन्न ग्रामीण इलाकों में जाए, वहाँ की जो समस्या है, जो वहाँ विकास कार्य कहाँ चल रहे, एक तो उनकी समस्या हो, एक लोगों तक सरकार सीधी पहुँचे, प्रशासन ठीक काम कर सके, उसी सोच के तहत हम सब लोग आज यहाँ पे हैं। अगर आज़ादी के इतने साल बाद भी हम रोड कनेक्टिविटी से वंचित हैं, तो इसका मतलब इतने लंबे साल तक जम्मू संभाग के साथ क्या हुआ होगा, आप और हम समझ सकते हैं। अब सरकार की प्रायोरिटी यही है कि इंफ्रास्ट्रक्चर मजबूत हो, सड़कें, कम से कम एक आवागमन की सुविधा हर गांव तक हो। उधमपुर दे खून ब्लाक च डिप्टी कमिशनर होरें अज्ज इक जनसंपर्क कार्यक्रम दे तैह्त लोकें दिएं समस्याएं ते शकैतें गी सुनेआ। इलाके दी बक्ख-बक्ख पंचैतें दे लोकें ते नुमाइंदें अपनी-अपनी समस्याएं ते मंगें गी पेश कीता। डिप्टी कमिशनर होरें लोकें दिएं मंगें ते समस्याएं गी हल करने दा यकीन दोआया। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें कश्मीर च आतंकवादी हमले च मारे गेदे अध्यापक दीपक चंद दे परोआरै कन्नै अज्ज जम्मू च मलाटी कीती। श्रीनगर च पिछले हफ्ते आतंकवादिएं इक स्कूल अंदर बड़ियै द'ऊं अध्यापकें दीपक चंद ते सुपिंदर कौर दी हत्या करी दित्ती ही। लेफ्टिनेंट गवर्नर होरें सोगी परोआरै कन्नै हमदर्दी जतांदे होई उनेंगी सरकार दी तरफा हर मुमकिन मदाद दा भरोसा दोआया। श्री सिन्हा होरें पैह्लें गै इक डेलीगेशन कन्नै गल्लबात दरान एह् यकीन दोआए दा ऐ जे केंद्र शासित प्रदेश दी सरकार जम्मू कश्मीर च अल्पसंख्यक समुदायें दी सुरक्षा यकीनी बनाने आस्तै सब्बै लोड़चदियां गैंईं पुट्टग। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू थमां सुना'रदे ओ ते हून बाकी दिएं खबरें कन्नै राजेश मंसोत्रा, पर पैह्ले एह् सनेहा। Department of Social Welfare presents छोड़ ना यार। हेलो फ्रेंड्स, आज मैं आपको अपने बारे में बताना चाहता हूँ। मैं एक ड्रग एडिक्ट पर्सन था। मैंने कॉलेज में ड्रग्स लेना शुरू कर दिया था। करीबन 5-6 साल तक मैं नहीं जानता था इसका मेरे साथ साथ मेरी फैमिली पर कितना बुरा असर होगा। फिजिकली, फाइनेंशियली सब खत्म हो रहा था और तो और मैं सबसे कट हो रहा था। पेरेंट्स को भी मेरी वजह से सोसाइटी का सामना करने में बहुत शर्म आती थी। मेरा और मेरे पेरेंट्स के बीच में बहुत सी लड़ाइयाँ होनी शुरू हो गई थी, जिस कारण मैं फैमिली से दूर होने लग गया था। नशे में मैं इतना पागल हो गया था, मुझे जो कुछ नहीं करना था, मैं वो सब कुछ करता गया। मुझे खुद पर शर्म आने लग गई। फिर मुझे एक एनजीओ के बारे में बताया गया। मैं वहाँ पर गया। वहाँ जाते ही मुझे नशे के बिना ज़िंदगी जीने का पता चला, जिस वजह से आज मैं एक साल से रिकवरी में चल रहा हूँ। रिकवरी तो मेरी हो रही है, पर मुझे एक बात का बहुत अफसोस है कि मैं अपनी पढ़ाई से छूट चुका हूँ। ड्रग्स बहुत बड़ी बीमारी है। ये घर बार तबाह कर देती है। इसीलिए ड्रग्स को कहिए ना, लाइफ को कहिए हाँ। Department of Social Welfare, J&K द्वारा जनहित में जारी। केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर च पिछले 24 घैंटें च कोविड दे 80 नमें मामले सामनै आए, जिंदे चा 13 जम्मू डिवीजन थमां ते 67 कश्मीर डिवीजन थमां हे। 126 होरनें मरीजें गी कल ठीक होने परैंत जम्मू कश्मीर दे बक्ख-बक्ख अस्पतालें शा छुट्टी दित्ती गेई। इनेंगी रलाइयै प्रदेश च अजें तगर कोविड थमां ठीक होने आह्लें दी गिनतरी 3,25,247 होई गेई ऐ। जम्मू कश्मीर च 18 ब'रें शा मती उमरी दे तकरीबन 98% लोकें गी कोविड आह्ला पैह्ला टीका, जिसलै के तकरीबन 43% आबादी गी दूआ टीका लाई दित्ता गेदा ऐ। तोआईं देश भरै च कोविड थमां ठीक होने आह्लें दी दर 98.06% होई गेई ऐ। पिछले 24 घैंटें च मुल्ख भरै थमां कोविड दे 15,823 नमें मामले सामनै आए ते 226 मरीजें दी मौत दी बी खबर ऐ। मुल्ख 100 करोड़ टीके लाई देने दा लक्ष्य हासल करने बक्खी तेजिया कन्नै अगड़ा बधा'रदा ऐ। देसै च चलाए जा'रदे टीकाकरण अभियान तैह्त अजें तगर 96 करोड़ 43 लक्ख शा मते टीके लाए जाई चुके दे न। सरकारै मार्च 2024 तगर प्रधानमंत्री जन औषधि केंद्रें दी गिनतरी बधाइयै 10,000 करने दा लक्ष्य रक्खेआ ऐ। एल्लै मुल्खा दे सभनें 736 जिलें च 8366 प्रधानमंत्री भारती जन औषधि केंद्र खोले जाई चुके दे न। इ'नें केंद्रें च उपलब्ध दोआइयां ब्रांडेड दोआइयें शा 50 शा 90% तगर घट्ट मुल्लै पर उपलब्ध होंदियां न। पिछले माली ब'रे च प्रधानमंत्री भारती जन औषधि केंद्रें 665 करोड़ रपेऽ शा मती बिक्री कीती। एह्दे कन्नै देसै दे आम लोकें गी तकरीबन 4000 करोड़ रपें दी बचत होई ऐ। अंतर्राश्ट्री मुद्रा कोष, आईएमएफ, ने अंदाजा दस्सेआ ऐ जे भारत दुनिया च सभनें शा तेजिया कन्नै बधदी प्रमुख अर्थव्यवस्था बने दा रौह्ग। 2021 ब'रे च भारत दी विकास दर 9.5% रौह्ने दा अनुमान ऐ। आईएमएफ ने अपनी ताज़ा रिपोर्ट च आखेआ जे 2022 ब'रे च 8.5% दी जीडीपी विकास दर दे कन्नै भारत सभनें शा तेजिया कन्नै बधदी अर्थव्यवस्था बने दा रौह्ग। पवित्र नवरात्रें दा अठमां दिन महाअष्टमी अज्ज पूरे देश च मनाया जा'रदा ऐ। एह् दिन मां दुर्गा दे अठमें अवतार देवी महागौरी गी समर्पित ऐ। अज्ज मती गिनतरी च श्रद्धालु मंदिरें ते देवी द्वारें च जाइयै मत्था टेका'रदे न। राष्ट्रपति रामनाथ कोविंद ते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें लोकें गी शुभकामनां दित्तियां न ते प्रार्थना कीती ऐ जे खुशियें दा एह् पर्व लोकें च शांति, खुशहाली ते भाईचारा आह्नग। आज़ादी का अमृत महोत्सव समारोहें दे चलदे डाक विभाग जम्मू कश्मीर पोस्टल सर्कल आसेआ अज्ज दो विशेष कवर जम्मू कश्मीर दे दो गुमनाम नायकें सर्वानंद कौल प्रेमी ते मोहम्मद मकबूल शेरवानी हुंदे पर जारी कीते गे। श्री सर्वानंद कौल प्रेमी होर प्रसिद्ध कश्मीरी साहित्यकार, समाज सुधारक ते गांधीवादी हे। मोहम्मद मकबूल शेरवानी होरें 19 साल दी उम्र च 1947 च श्रीनगर गी पाकिस्तानी हमलावरें थमां बचाया हा। एह्दे कन्नै गै इस बुलेटिन दे समाचार समाप्त होए।